संगवारी हो दे, अउ अच्छा भी लगत हे, काबर के अभी ज़्यादा घाम नहीं हे, तेकर सेती संगवारी हो, मैं उहाँ से लेके आनत हूँ, एमन ला पूरा पाटत हूँ, गड्ढा ही ज़्यादा कहिके। अउ साइड साइड ला खोनत रही हूँ, त छोड़ दे, रख दे हूँ, बाद में खोनहूँ करके। अभी जोरत तेला फेंकत संगवारी हो, एक नंबर लगथे संगवारी हो अपन घर के काम करे बर। काबर कि दूसरा घर के जाबे त दिन भर मेहनत करबे त पैसा बस दिही, अपन घर के ला कुछ कमाए रहबे त हो जाही, त ओकर से डबल अउ टिबल भी होथे संगवारी हो। हेलो संगवारी हो, जय जोहार। आज हमर ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो हमन ह आज सुबह सुबह से खेत आए हन संगवारी हो, अउ घाम भी बहुत हो गिसे। अउ ए जगह के माटी ला ऊपर में फेंक रही संगवारी हो, तो मतलब नांगर जोतिस हे ना, तिहाँ ले ह गड्ढा है, तो मतलब ऊपर से माटी लेके यहाँ रखबो कहिके आए हन। चालबो माटी ना। हाँ, अउ आए हन अभी संगवारी हो, काबर कि अउ ये साइड साइड ला पूरा खोन दिन है संगवारी हो, तो ये मतलब खोनत हो। अउ गड़त भी नहीं है। नी खोनो कहिके कहात रही संगवारी हो, काबर कि खेत के साइड ला पूरा उतना दूर छोड़ देबो तो अच्छा नहीं दिखे। हाँ, ए गड्ढा ला पाटे लागही ना। हाँ, ए गड्ढा तो पाटे लागही, ओकर सेती। ए दे धमेला घलुक धर के आए हन जी, हमन हा बिहनिया ले आए हन, मतलब खाना वाना नहीं खाए हन, जाके खाबो ना सोदा। हाँ। तो ए दे इसने दिखत हे संगवारी हो, ए दे रापा ला खोड़े नहीं सकत हे, तिहा ले धर के रापा ठाए ठाए मारत हे। संगवारी हो, ये बेकार दिखत हे, काबर कि ये खेत कमाई नहीं संगवारी हो, बस खातू छीटे बर आथे, अउ पूरा खेत खार में ही खातू कमाए बर, तो पूरा काय लेना है, काय देना है, मतलब कौन ला बनिहार लाना है, सब मोर काम है। ए बस पैसा देथे संगवारी हो, घर में बैठे बैठे बस। मैं खाना भी देथों, कुछ भी हो, तोर बनिहार के पैसा देथों का मैं, हाँ? हाँ। तो ना तोर धान बेच के देथों, बता। नहीं, धान बेच के देथे नहीं कहाथों, लेकिन मैं कुछ भी करके पैसा देथों ना। हाँ। हैं? हाँ। मैं 500 कमाहूँ ना, तो बनिहार ला ते दू झन लानबे। हाँ। होथे नहीं? हाँ। ओकर मतलब सेती बस खातू छीटे बर आथे संगवारी ह, हाँ, बाकी कुछु काम बर नहीं आए। मतलब मैं एक झन हो चल के कथों कि हम आए। अउ कब की साला ही संगवारी हो, कब मैं खेत हूँ ना, तो खाली वीडियो बनाए के चक्कर में ही देखत रहूँ। बाकी टाइम तो नहीं आए भागे, लेकिन अब वही वीडियो बनाए बा, 1 घंटा। बनाए बा वही। 1 घंटा ना? हाँ। तो अब हमन ह काम ला चालू करथन संगवारी। सुबह सुबह से माटी फेंकत हन संगवारी हो दे, अउ अच्छा भी लगत हे, काबर के अभी ज़्यादा घाम नहीं है, तेकर सेती संगवारी हो, मैं उहाँ से लेके आनत हूँ, एमन ला पूरा पाटत हूँ, गड्ढा ही ज़्यादा कहिके। अउ साइड साइड ला खोनत रही हूँ, तो छोड़ दे, रख दे हूँ, बाद में खोनहूँ करके। अभी जोरत तेला फेंकत संगवारी हो, एक नंबर लगथे संगवारी हो अपन घर के काम करे बर। काबर कि दूसरा घर के जाबे त दिन भर मेहनत करबे त पैसा बस दिही, अपन घर के ला कुछ कमाए रहबे त हो जाही, त ओकर से डबल अउ टिबल भी होथे संगवारी हो। ओकर सेती ना मैं दूसरा घर के ज़्यादा काम करे नहीं जाऊँ संगवारी हो, बस काम नहीं रहे ना तो रोजगार गारंटी खुलथे तो ओमे जाथों। अउ इससे थरहा रोपा घनी मतलब घर में बोर होत हों के कभू कभू चल देथों, नहीं तो मैं काम करे ज़्यादा नहीं जाऊँ संगवारी हो, काबर कि सकों भी नहीं ना। अउ मैं जोरत हों जी, एला मतलब गाड़ी ट्रैक्टर ह बिगाड़ दे रहिस हे, गिरा दे रहिस हे, तो एला जोर जोर के ऐसे फेंकबो हमन ह। हाँ, तो ये माटी ला गड्ढा में ले लेके चालबो। अउ अभी बारिश होही ना, तो हमन ह धान बोबो, चालू कर देबो धान बोआई ना सुधा। हाँ। ओकर सेती अब खेत ला तैयार करके भी राखे लागही। हमन सुबह ले आगे हन, अब हमर खुद के ला हमन नी करबो तो कौन करही जी? जेला दूसरा के ला करे जाबो, तेकर ले घर के ला आके करथन हमन ना। अउ, हाँ, अउ ए वाला ट्रैक्टर ह मतलब पार के ला मतलब गिरा दे रहिस नीचे में ना। हाँ, तेकर सेती एला फेर चालत हन। हाँ, ए जगह ला ऊंचा कर दे रहिस, ओकर सेती मतलब पाटे लागत हे। अरे नीचे ह पूरा गड्ढा हो गए हे, गोदी बोहे हे तेकर सेती। हाँ, रोजगार गारंटी में सब कोई काम करे संगवारी। अउ ये दे पार मन में रखे हे मट्टी ला, अउ एमे हमन ट्रैक्टर ला उतरा नहीं बनिस ना, तेकर सेती एला मतलब खसालिस हे। अउ हमन रोजगार गारंटी के काम करे हन संगवारी हो, तेमे ना हमन कोचई भी जगाबो पार में, तुमन ला दिखाबो तहान ना जी, जगाबो। हाँ ना, हो सकथे तो जगाबो। हाँ। अब्बड़ तो टाइम लागथे। हाँ। मतलब इसने व्यर्थ काबर जाही जी, सब घर के पार में चढ़ाए ही ना, तो मतलब सब घर जगाही देखबे कुछु कुछु भिंडी उंडी भी जगाथे, तो मतलब हमर तो रोड पॉइंट एकदम पूरा। हाँ। मतलब यहाँ से ट्रैक्टर गुजरही हर चीज, अउ मतलब ये हमन उतरे हन ते ह काय कथे खेत हे, अउ ये दे संगवारी हो, ये दे मतलब हमर गाड़ी बीच कर हे, अउ ये दे हमर ये दे खेत हरे ये, अउ ये पूरा मेन रोड समझ जा, गाड़ी चलथे अगवा ट्रैक्टर मोटर मतलब बरसात में, अउ ये में लेके जाथे, अउ बहुत दूर से यहाँ नरवा तक से जाथे ना जी ट्रैक्टर ह। हाँ। हाँ, नरवा तक से जाथे, अउ अच्छा भी लगथे संगवारी हो, मतलब रोड भी बन गए तो मतलब नहीं तो डुहारे लागतिस बहुत दूर तक ले। पी के हमन बैठे हन संगवारी हो, ये दे, अउ हमर खेत ला आधा ला पाट डारेन दे, मतलब हमन, अउ बहुत ज्यादा गरमात हे जी। ये दे इसने पाटत हन, तुमन ला देखात हूँ, ये दे बराबर करत हन, ताकि हमर खेत ह बरसात में सब डहा पानी बराबर माढ़े। काबर कि ओतका बड़े ज्यादा किसान भी नहीं होन जी, छोटे छोटे खेत हे। अउ अभी ले हमन ह मतलब ओला सही से नहीं रखबो ना, तो धान भी नहीं होए अच्छा से। ए दे नान नान खेत हे संगवारी हो, दिखत होही तुमन ला, तो ओकर सेती हमन ह एला पहिली ले आके बराबर करत हन, ताकि गड्ढा हो गे रहिस हे एक साइड ह ना, तो ओला पानी ह बराबर रुकही कहिके हमन ह बनात हन एला। काम चले रहिस हे गोदी वाला, तो एला ज्यादा गड्ढा खोद दे रहिन हे जी। तेकर सेती एती के माटी ला हमन ह इहाँ गड्ढा में चालत हन, ताकि पानी ह ज्यादा रुकही कहिके, बराबर रही कहिके। अउ मैं ह पूरा थक गे हों ना, तो ये दे असोदा ह का कथे, चालू करत हे ना असोदा? हाँ। तो बताहू जी, इसने मया दुलार दुहू, ताकि हमू मन कुछु करे सकन। अउ बनात हन वीडियो, एकर मतलब आप मन ह कमेंट, लाइक नी करहू, तो हमन ला भी अच्छा नी लागे। तो करे करहू जी, हमू मन के मतलब हमर वीडियो ला कोई देखत हे कहिके हमू मन जानबो अउ नया पोस्ट बनाबो ना असोदा। ये दे, एहे करत हे, मतलब कोड़ कोड़ के करत हे। अउ लागही, मतलब 2-3 दिन लागही संगवारी हो, मतलब सबो खेत ला हमन ह कोड़बो का असोदा। हाँ, मतलब वो वाला तो बहुत ज्यादा, पउर साल मतलब बोहे रहिन संगवारी हो, मतलब हर साल आथे ना, हाँ। पउर भी एला बोहे रहिन संगवारी, परिहार साल एला बोहे रहिन। पउर साल ओला, मतलब ए साल फिर से एला बोह दिन हे, मतलब हमन नी बोहान कहिन संगवारी हो, पता नी रहिस हे। मतलब ए जगह आसपास के खेत ला नी करे हे, ओती के ला करे हे। हाँ। हमन ओती काम करत हन, तो मन आके एती कर दिन का पता नी रहिस हे ना, तेकर से। हाँ, तो इसने बोहत हन जी, अब लास्ट तक बने रहू हमर वीडियो में। हाँ, हमन देखाए के प्रयास करबो। अब ये दे इसने पाटत हन एला, मतलब इहाँ धुरिहा के माटी लेके गड्ढा मन ला पूरा भरबो। ये दे धरसा हे, मतलब रोड हे, समझ जाओ। तो संगवारी हो, हमन ह का कथे, खेत ला कर डारेन काम, बराबर हो गे ना असोदा? हाँ। अउ ये दे इसने होइस हे जी। अब हमन जात हन जहाँ दूसरा खेत जाबो का असोदा? हाँ। अब हमन जात हन दूसरा खेत ला, इतनी ल देखबो, अउ करना रही तो करबो, नहीं होले फेर काली आके करबो। अउ घाम अब्बड़ हो गे ना वो। हाँ। अउ सुबह ले आ रहेन जी हमन ह, तो अभी जात हन फेर दूसरा खेत ला देखबो, का हे ओकर स्थिति, ओला भी लागही ना तो कर देबो, नहीं होले काली आके करबो। बहुत ज्यादा घाम हो गे जी, पानी धर रहेन ते खतम हो गे ना वो। नहीं, थोड़ा सा बचे हे। तो इसने तो हे जिंदगी हमर मन के संगवारी हो, जहाँ घर में रथन तो रहे रथन, अब करथन घर में गे ले, बरसात में आगे के ले, तो आए लागही ना, अपन के खेत ला करे लागही। जिसने होय करबो तब तो बनही जी, नहीं करबो तो फिर कोन करही, इसने तो होय। तो बताहू संगवारी हो, कोन कोन जथो खेत में काम करथो इसने तो जी। अब हमन तो करथन जी, हमर खेत ला हमन नहीं करबो तो कोई दूसरा तो नहीं करे। अब असोदा घलुक करथे, धान जगाबो तहाँ तो रोज खेत ही ना असोदा। मैं खाली नहीं आव ने गा, मोर काम रथे के लिए आथों, तहाँ बाकी टाइम ही मन आथे, डेली आथे मतलब। तो बताहू जी, अब हमन खेत तो ये दे, फेर दूसरा खेत आने वाला हन, देखात हों तुमन ला। तो संगवारी हो, हमन आ गे हन हमर दूसरा खेत में। अउ ये दे रापा धरत हे, अउ ये दे गड्ढा ला चालना हे, फेर एला चालबो ना असोदा। तो मतलब ई खेत ला थोड़ा बहुत अउ एको कानी कर देथन जी, काबर कि अब्बड़ ज्यादा घाम हो गे, अउ पानी भी नहीं हे, पानी खतम हो गे हे। तो करत हन संगवारी हो हमन ह जी अपन काम ला, अउ तहू मन अपन काम ला कर दो जी, सपोर्ट करहू। काय कहत हस असोदा? हाँ, भैया मन सपोर्ट करत ही रहिके तो हमन अच्छा से आगे बढ़त हन जी। ये दे, इहाँ ये दे पानी पुना घलुक के, बोतल के पानी ह घलुक सिरा गे हे जी। ये दे छोटे बोतल में लान रहे हन हमन ह, तो एको कानी बाँचे होही, अउ ओकर बाद में ये खेत ह फेर लागही, 1-2 घंटा लागही, काबर एक खेत में ज्यादा टाइम लागही। अब ये दे इहाँ पाटत हे, बहुत अकन पाटे लागही ना वो। मतलब वो साइड है बहुत ज्यादा गड्ढा है ना। तो गड्ढा ला पाटबो अउ का कथे, ओकर बाद में घर जाबो संगवारी हो। तो फेर अभी काम करथन जी एको कनी, ओकर बाद में तुमन ला बताबो, घर जाबो त देखाबो कथी करे रहबो तेला। संगवारी हो, हमर बूता खतम हो गे जी। अभी खेत में आ रहे ना, सुबह ले आ रहे ना, लगभग 8 बज गे ना असोदा। हैं? तो पानी पुना भी खतम हो गे, अउ खाना भी नहीं खाए हन। तो अब हमन घर जाबो जी, काबर के हमर घर के खुद के काम ला आ रहे हन करे बर। अउ सिरा गे, अब बाँचे खोचे ला आन दिन आबो करबो, धूप भी ज्यादा होत हे। अउ ये दे कैसे बोइर ला खात हे ललचही ने, मतलब एक ठा रुख में फरे रहिस हे पेड़ में। मस्त लागत हे संगवारी हो। छेपा बोइरी। तो हमर वीडियो ला इहें ला समाप्त करबो यशोदा। हाँ। हैं? बाय बाय संगवारी हो। नेक्स्ट वीडियो। नेक्स्ट ब्लॉग में मिलबो संगवारी हो कल।